अरे घुच ना रे राजा, नेवई तोरे दुवारी में नल होगे, तहीं तहीं भरत हस, हमन अतेक झन खड़े हन, तेन मन आदमी नो हन, नइ दिखत हन तोला। अरे मैं अपन दुवारी में नल फोरवाए हंव, मोर ह पूरा भरा जही, तभे त मैं घुचहूं। तुहू मन अपन दुवारी में नल फोरवा के तुहू मन भरा, हैं? तुमन खड़े हव त मैं का करहूं? अरे मोर दुवारी तक गे रहितिस पाइप ह त तोर मुख ला देखे ल नइ आते, उही में फोरवा के भर लेते। अरे तोर दुवारी में नइ हे त एखर दुवारी में तो हे, एखर दुवारी में ले पाइप लमा के लेग, हैं? मोर थोत ना देखे बर एमे काबर खड़े हस? तुमन काबर झगरा होत हव यार? अपन धीरे बांधे भर लेथन। तुंहर झगरा के चक्कर में एको डब्बा पानी नइ भराय हमर। अरे एकर घर बनाना चरू घलो खाली नइ होही, कल एकर भरई के चक्कर में लाइट गोल होगे। हमर घर बाहिर डहर जाए बर घलो पानी नइ हे। अउ ते पतियाबे नहीं, हमन घर भर के 2 दिन होगे नहाए नइ हन। हाँ, तुंहर घर तो आठों काल 12 महीना पानी नइ हे, हमरे घर के पानी में जियत हस, अइसे बात करत हस नहीं, तुंहर घर तो बाहिर डहर जाए बर घलो पानी नइ हे। अरे लाइट के ठिकाना नइ हे, कब गोल हो जही, तुमन घुचा तो। ए लेवा भरा, आजे जात हंव मुंगेली, टंकी अउ मोटर लाहूं, अउ अपन घर के दुवारी में नल फंसा के लेगहूं, तब तुमन भरे ला बताहां तुमन ला। 5-5 लाख के घर बनवाए त 20-25 हजार अउ लगा के सीढ़िया नइ बनवा सके हव? सीढ़िया कइसे नइ बनाही बे, हैं? आदमी चढ़े बर सीढ़िया बनाथे, अब तैं हाथी असन टंकी चढ़ाहूं कहिबे थोड़ी बनही। हाँ लेवा चढ़ावा ओती, अउ आने चीज चढ़ाना हे। जोर लगा के। अइसा। बने कस के खींच। अरे खींचत तो हन यार, तहूं बने पेल ना। अरे पेलत तो हंव यार, अउ कइसे पेलंव? हाँ ले मैं संझा के होवत ले आहूं। मार डरिस, मार डरिस, सारा मार डरिस रे।